ए मुंहिंजा ख़ुदा, आऊं बि हिकु औरत आहियां। औरत जेका औलाद बिना अधूरी हूंदी आहे। औरत जंहिंखे मुकमल थियण लाइ माउ बणिजणो पवे थो। माउ जंहिंजे पेरनि हेठां जन्नत हूंदी आहे। मुंहिंजी त जन्नत ई ख़ाली रहिजी वई आहे। आऊं माउ बणिजी न सघियसि। आऊं अणपूरी रहिजी वियसि। मूंखे मुकमल करणु तोखां विसरी वियो आहे। मुंहिंजो जिस्म जोड़ींदे तोखां का कोताही रहिजी वई आहे त उन में मुंहिंजो कहिड़ो ॾोहु। आऊं त न बेॾोह बांदी वांगुरु आहियां, जंहिंखे उहा बि ख़बर न आहे हूंदी त मूंखे सज़ा कहिड़े गुनाह जी मिली आहे। मुंहिंजा ख़ुदा, मुंहिंजो जिस्म तो तमामु ख़ूबसूरत जोड़ियो आहे। पहिरीं जे चंड जहिड़ा फिरूं, रेशम जी डोर जहिड़ा सन्हड़ा चप, वॾियूं अखियूं, पकल कणक जहिड़ो रंग। अहिड़े हसीन मुंहिंजे वजूद जे वण मां को बि मेवो न फुटो। मूंखे नागिर वेल वांगुरु निराश करे छॾियो। मुंहिंजे जिस्म जो गुल रोहिड़े गुल वांगुरु ख़ूबसूरत हूंदे बि अधूरो रहिजी वियो। मुंहिंजे सीने ते ख़ूबसूरत नारेल जहिड़ा ॿथण आहिनि, पर थञ जे पाणीअ खां ख़ाली आहिनि। पेट हमल दौरान थणनि में थञ अचण वक़्तु जेका पुरसूर सराई वारी कैफ़ियत हूंदी आहे, ऐं उन खां बि महरूम आहियां। मूंखे एतिरो त ॿुधाए, जॾहिं को ॿार पंधु कंदे धिको खाईंदो आहे, तॾहिं खेसि छातीअ सां लॻाईंदे संदसि माउ छा महसूसु कंदी आहे। आऊं त उन अहसास खां बि महरूम रहियसि जंहिंमें हिकु औरत माउ बणिजण वारी वक़्त में मोर महसूसु कंदी पंहिंजे वर सां माणा कंदी आहे। मूंखे त उहा बि ख़बर न आहे त ॿार जी रड़ ॿुधी माउ जी छातीअ मां प्यार भरियो पानू ताज़े चश्मे वांगुरु कीअं फुहारा करे फुटंदो आहे। उन वक़्तु ममता सां लबरेज़ माउ कहिड़ो सुकून माणींदी हूंदी। मूंखे का परूड़ न आहे, छाकाणि त आऊं बे औलाद आहियां। ॿियनि जा ॿार जॾहिं धावण लाइ अधु कलाक रोईंदे ॿुधंदी आहियां, तॾहिं मुंहिंजी छातीअ मां न पर अखियुनि मां पानू अची वेंदो आहे। बे औलाद ज़रूरु आहियां, पर बेहिस न आहियां। ख़ुदा, जॾहिं रांदीका ठाहींदड़ हथ पैदा कया पए, तॾहिं थोरो सोची त हां, का बि औरत बांझ न थिए हां। मासूम ॿार खे निंड में मुस्कुराईंदो ॾिसी जेका ख़ुशी संदसि माउ महसूसु कंदी हूंदी, उन अमुल ख़ुशीअ जो ज़रो बि मूं अभागण खे न मिलियो। उन ख़ुशीअ खे मापण लाइ को बि आलू ऐजाद न आहे थियो। ए मुंहिंजा ख़ुदा, काल्ह मुंहिंजे पालियल ढेल वियामी आहे, जंहिंजे पोयां बचनि जो वलर ॾिसी मुंहिंजी अखियुनि जी कुख मां लुड़कनि जो वलर ॼमियो आहे। हिकु बे औलाद औरत सवाइ लुड़कनि जे ॿियो भला छा थी ॼणे सघे। काश मुंहिंजो वलर न बि सही, पर हिकिड़ो बचिड़ो त हुजे हा। मुंहिंजी त कुख ई कोरी रहिजी वई। मुंहिंजो जनम ई असफल थी वियो। मूंखां त उहा झिरकी वधीक ख़ुशनसीब आहे, जंहिंजे आख़िरी में ॿ बचा सॼो ॾींहुं चूं चूं करे मूं अभागण खे विंदराईंदा आहिनि। ए मुंहिंजा ख़ुदा, मूंखे मिल्कियत त जाम ॾिनी, पर उन जो वारिस न ॾिनो। ए मुंहिंजा ख़ुदा, आऊं हर 3 ॾींहं ख़्वाब में तो जहिड़ो ख़ूबसूरत ॿारु ॼणींदी आहियां। ॿार सां प्यार कंदी आहियां, धावण ॾींदी आहियां, बिरोअनि ते सुरमे जी सराई फेरे जग सराई महसूसु कंदी आहियां, पर जाग थींदी आहे त हक़ीक़त हाम फाड़े विझंदी आहे। हर 3 ॾींहं ख़्वाब में ॼणियल मुंहिंजो ख़ूबसूरत ॿारु मूंखे ख़्वा म ख़्वा रुआड़े तो वांगुरु दूर थी वेंदो आहे। एॾो दूर जो छुही न आहियां सघंदी। कोरी कुख में सूर थींदो आहे, बसि बेवसीअ मां 2 लुड़क छणी पवंदा आहिनि। मुंहिंजा ख़ुदा,
ऐं नंढे हूंदे सदाईं सवेर उथंदे पखियुनि खे चोण ॾियण लाइ चौराहे ते वेंदी हुयसि, पर हाणे हर रोज़ु चाहींदे बि सुबुह जो सवेर किथे निकिरी न आहियां सघंदी, छाकाणि त आउं बे औलाद बांझ बणिजी वई आहियां। मुंहिंजी सेंध में सिंदूर त आहे पर मुंहं में नूर न आहे, अखियुनि में काजल त आहे पर चहिरे ते उहा चमक न आहे जेको न माउ जे मुंहं में हूंदी आहे, जंहिंजे हंज में बालक हूंदो आहे। मुंहिंजा ख़ुदा मुंहिंजे हंज जो हिंदोरो बालक खां वांझियल आहे, उन करे आउं ख़ूबसूरत हूंदे बि अधूरी आहियां। माण्हू चवनि था मुंहिंजे दर्शन सां शुद्ध कम फिटी पवे थो, माण्हुनि जा सोण ख़राबु थियनि था, मुंहिंजी ज़िंदगी ख़राबु थी वई, उहा कंहिंखे ॾिसण में नथी अचे, बाक़ी सोण हर को ॾिसे थो। हिते इंसानियत खां ख़ाली तरक़ी याफ़्ता माण्हू आहिनि, माण्हुनि खे केरु सम्झाए। गैर तरक़ी याफ़्ता जानवर त न आहिनि जो इशारनि में ई सम्झी वञनि। माण्हुनि जा मेहणा मूंखे नित रोज़ नवां फट ॾींदा आहिनि, मूंखे कुख में सूर थींदो आहे। माण्हूअ जी ॾस ते अमल कयो आहे, डॉक्टरनि खां वठी दरगाहनि ताईं पंहिंजा पेर घसाया आहिनि, किथां बि मिटीअ जो सेर न मिलियो, कंहिं बि फ़क़ीह फ़र्क़ु न कयो। डॉक्टर मसीहा हूंदे पंहिंजो कारोबार कंदा रहिया, जॾहिं फीस में खुटियसि तॾहिं चयाऊं त तूं कॾहिं बि माउ बणिजी न थी सघीं। उहो क़यामत खेज़ जुमिलो पहिरीं चकास में चई छॾीनि हा त छा हू, पर पेट जे चकर में उन्हनि पंहिंजो कर्म ऐं धर्म विसारे छॾियो। भोपन बि घटि कोन कई, जीअं जो तीअं फुरियाऊं, तव्हांजो नेठि मुंहिंजी पालियल बकरीअ जो बचो बलिदान करण जो चयाऊं, तॾहिं मुंहिंजी नस नस में दर्द जी लहर ड्रोड़ी पई। सोचम पराओ बचो कुर्बान करे कंहिं पंहिंजो बचो वरितो आहे, ऐं मुंहिंजी पालियल बकरीअ जो खीर प्याक दालड़ो छेलो उन खां धार कयां हा त हूअ रड़ियूं करे हा, ऐं उहे रड़ियूं मुंहिंजे कुख में को बि तख़ुम तख़लीक़ थियण न ॾियनि हा। उन करे अहिड़नि तल्ख़ तजुर्बनि खां पोइ ऐं माठ आहियां, मुंहिंजो फ़रियाद हाणे फ़क़ति तुंहिंजे दरबार आहे, जेका सभिनी खां सुप्रीम ऐं सुप्रियर आहे। परणजण खां वठी अॼु ताईं मूं लाइ केतिरा रलका सिबी रखिया हुआ, क़िस्म क़िस्म जा पोतड़ा ऐं रेशमी तंजण भरत सां भरे रखिया हुआ, उन आस ते त कॾहिं मुंहिंजी बि कुख साई थींदी, कॾहिं मुंहिंजी बि गोद भराई थींदी, पर उन्हनि लम्हनि जो लम्स मुंहिंजी हयातीअ जे हिसे में ई न हो। काल्ह सभु रलका पोतड़ा तंजण ऐं मलतास जूं काठियूं उछलाए छॾियमि, छाकाणि त गुज़िरियल महीनो मुंहिंजो आख़िरी महीनो हो। हिन भरे हेज़ वारो वक़्तु बि वियो हलियो। डॉक्टरनि तपास में वरी बि इहो ई जुमिलो चयो जेको अॼु चवंदे मुंहिंजो साहु मुंझे थो त तूं कॾहिं बि माउ नथी थी सघीं। मूं पंहिंजे प्यारे वर खे अॼु आज़ादी ॾेई छॾी, हाणे हू ॿी शादी कंदो, छाकाणि त हुन में का बि कोताही न आहे, कर्म सिर्फ़ु मुंहिंजो फिटल आहे। मुंहिंजो किताब ज़िंदगी तख़लीक़ कंदे तोखां का प्रूफ जी चुक रहिजी वई हुई त एडिट करे छॾी हा, पर हीअं त न रुलाई हा मुंहिंजा ख़ुदा, फ़क़ति तुंहिंजी अधूरी तख़लीक़ हिकु बांझ और